छत्तीसगढ़ राज्य के निर्माण खातिर बछर 1950 म जब ले हमर पुरखा मन आंदोलन के जोंग जमाइन, ओकरे संगे संग इहाँ के गुणी साहित्यकार मन एकर भाषा साहित्य के कोठी ला जबर भरे बर मिशन बना के छत्तीसगढ़ी म गजबे लिखिन। ये रद्दा म ठोसलगहा बूता करइया मन के नांव आगू के डांड़ म जौन आथे, ओमा एक नांव यहू हवय। जय जोहार संगवारी हो, त्रिवेंद्र साहू नांव हे मोर, अउ मैं आप जम्मो झन मन के स्वागत करत हंव छत्तीसगढ़ी अमर गोठ के सुरता भाग 71 म। अउ संगवारी हो, आज जेकर बारे म हमन गोठ करे बर जात हन, वो आय छत्तीसगढ़ी रचना के जनकवि हेमनाथ यदु जी। हेमनाथ यदु जी के जन्म 1 अप्रैल बछर 1924 के रायपुर के महमाई पारा म होय रिहिस। ओकर बाबूजी के नांव रिहिस श्री बृजलाल यदु जी अउ महतारी के नांव रिहिस गोदावरी देवी। हेमनाथ यदु जी नान्हेच उमर ले लिखे बर धर ले रिहिन, फेर उनला ओ सफलता नइ मिल पात रिहिस। ठउका उही बेरा म जनकवि बद्री विशाल यदु परमानंद जी के संगत ल धरिन। बद्री विशाल यदु परमानंद जी अउ हेमनाथ यदु जी दूनों झन कका बड़ा के भाई रिहिन। तभो ले हेमनाथ यदु जी ह बद्री विशाल यदु जी ला अपन साहित्यिक गुरु के पदवी दिन। इहाँ ये बात ल जानना बिकट जरूरी हे कि बद्री विशाल यदु परमानंद जी लोक गीतकार के रूप म जाने जावत रिहिस अउ ओकर नांव ले लगभग 50 ठन भजन मंडली चलत रिहिस अउ इही म जुड़ के हेमनाथ यदु जी प्रमुख कवि अउ भजन लिखइया बन गिन। वइसे तो हेमनाथ यदु जी अपन जिनगी के शुरुआत ला शिक्षकीय बूता ले करिन। डिस्ट्रिक्ट काउंसिल के जमाना म रायपुर के तीर म लगे गांव कांदुल म 2-3 बछर ले पढ़ात रिहिन। तहाने लोक निर्माण विभाग म बछर 1953 म अनुरेख के पद म चले गिन। इही बेरा म हेमनाथ यदु जी के भेंट बड़का साहित्यकार श्री हरि ठाकुर जी ले होइस अउ इहिचे ले उनला साहित्य लेखन के ठोस रद्दा हा मिल गे। अउ फेर धीरे-धीरे उनहा तीर तार के अउ साहित्यकार मन ले भेंट करे बर लगिन। तहाँ ले शारदा चौक रायपुर के उदयराम साहू जी के घर म होवइया गोष्ठी म जाय बर लगिन अउ संगे संग कवि सम्मेलन म घलो संघरे बर धर लिन। अउ तब उंकर छत्तीसगढ़ी एक ठन गीत बिकट प्रचलित होय रिहिस, लगभग ओला हर मंच म सुनावय हेमनाथ यदु जी ह। अउ वो गीत हवय, सुरता राखे रा संगवारी, तोर बर खुल्ला हे दुवारी, मोर रहत ले कोन तोला कइसे दिही गारी। हेमनाथ यदु जी के कुछ गीत मन के ग्रामोफोन रिकॉर्ड घलो बने रिहिस, जेन ला गंगाराम सिवारे जी आवाज दे रिहिन। अउ हेमनाथ यदु जी के एक ठन गीत ला दाऊ रामचंद देशमुख जी अपन ऐतिहासिक प्रस्तुति चंदैनी गोंदा म घलोक शामिल करे रिहिन। अउ वो गीत हे, चल शहर जातेन रे भाई, गांव ला छोड़ के शहर जातेन। ये गीत ला भैयालाल हेड़ऊ जी अपन स्वर दे रिहिन। हेमनाथ यदु जी लगभग बछर 1970 के आसपास म दैनिक युग धर्म म अपन बात ये नांव के शीर्षक म एक ठन कॉलम लिखत रिहिन, जेन ह वो बखत गजबेच लोकप्रिय रिहिस। उंकर कतको लेख, कविता अउ निबंध आदि दैनिक युग धर्म, नव भारत, राष्ट्रबंधु अउ छत्तीसगढ़ी सेवक आदि मन म छपत रहय। आकाशवाणी रायपुर ले घलोक कतको अकन कविता मन के प्रसारण होवत रहय। बछर 1974 म हेमनाथ यदु जी के मयारुक रचना मन के संग्रह सोन चिरैया छपे रिहिस, जेकर भूमिका म प्यारेलाल गुप्त जी ये डांड़ ल उद्घृत करे रिहिन कि छत्तीसगढ़ी के मनखे सुग्घर, गजब मीठ उंकर बोली, महानदी के जल मा जइसन मधुरस ला देइन घोली। हेमनाथ यदु जी गजबेच लिखत रिहिन, फेर ओमा के कुछेक रचना ह किताब के रूप धर पाइन, अउ अब्बड़ अकन ले ओकर पांडुलिपि मन अभी घलोक प्रकाशन के रद्दा जोहत हे। उंकर छपे किताब मन म हे छत्तीसगढ़ के गौ गुहार, सोन चिरैया, छत्तीसगढ़ी रामायण सुंदरकांड, नवा सुरुज के अगवानी, हेमनाथ यदु व्यक्तित्व एवं कृतित्व, मन के कल्पना, सुरता राखे रा छत्तीसगढ़ दर्शन, अउ अभी छपे के बाट जोहत हे, ओमा छत्तीसगढ़ी रामायण अरण्य कांड प्रमुख हे। अउ अइसन कई ठन लेखनी हवे, जेन ह पाठक मन के बीच म आना चाही। हेमनाथ यदु जी अउ ओकर पत्नी बिंदाबाई जी के तीन झन बेटा हे, बसंत, बसनू अउ मन्नू। ओकर बड़े बेटा बसंत जी ह साहित्य के रद्दा म रेंगत हे। उंकर तीसर पीढ़ी म घलोक सबले छोटे बेटा मन्नू के सपूत देवकांत जी ह परमानंद उपनांव ल धर के अपन पुरखा मन के रद्दा म रेंगे के उदिम करत हे। हमर शुभकामना हे कि उन ह अपन पुरखा मन के ठोसहा बुता ल आगू बढ़ावय अउ संग म उंकर जम्मो रचना, जेन ह प्रकाशन के रद्दा देखत हे, उन ल छपवा के छत्तीसगढ़ी के कोठी म लबालब भरय। कहिथे ना, सोनहा रतन मन कमती दिन खातिर ये लोक म आए रहिथे। बस झपाझप अपन काम बुता ल करथे अउ हब ले रेंग देथे। हेमनाथ यदु जी घलोक बहुत जल्दी बिदागरी ले लिस। जिनगी के संझौती के बेरा म उनला टोंटा म कैंसर होगे रिहिस। 2 बछर ले उन ह यमराज सन लड़त रिहिन, फेर उन ह अपन रचना धर्म ल नइ छोड़िन। उन ह अपन आखिरी रचना म महामाया दाई ल अर्जी लिखिन, दाई कोरा के भर दे दुलार, पिया के घर जाना हे, कोन जानत हे अब कब आना हे, पिया के घर जाना हे। महामाया दाई के परम भक्त हेमनाथ यदु जी 5 अप्रैल बछर 1979 के रामनवमी के दिन देवलोक गमन करिन। आज भले उन ह शारीरिक रूप म हमर बीच म नइ हे, फेर उंकर साहित्य अउ उंकर गीत ह हमला सबर दिन उंकर सुरता देवावत रही। संगवारी हो, ये रिहिसे हमर छत्तीसगढ़ के एक बहुत बड़े साहित्यकार के हमर डहर ले एक छोटे से परिचय। हम बहुत बहुत आभारी हन कवि श्री सुशील भोले जी के, जेकर लेख के सेती आज हम ये भाग ला आप जम्मो झन के आगू म लेके आएन। संगवारी हो, छत्तीसगढ़ी हमर गोठ के सुरता भाग 70 म आप जम्मो झन मन ले एक ठन सवाल पूछे गे रिहिस हे, जेकर हमर करा जवाब आए हे अउ आप जम्मो जवाब देवइया मन के नाव ला हमन लक्की ड्रा म शामिल करेन अउ लक्की ड्रा के माध्यम ले एक ठन नाव निकलिस अउ वो नाव हे गीतांजलि साहू जी के। गीतांजलि साहू जी, बहुत बहुत बधाई आप ला। अउ संगवारी हो, आज के हमर सवाल हे कि हेमनाथ यदु जी के जन्म कब अउ कहाँ होए रिहिस हे? आप मन अपन जवाब ला इसने कमेंट करके दे सकत हव। देखत रहो हमर गोठ, काबर कि ये फकत मनोरंजन भर नो हे। आज बर अतकीच, हमला देवव विदा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।